तनी हाथ रस के हो जाओ। ये लोग का मुंह हो त बाछी मर लगिया तनी हंसा तनी साउंड भैया भैया तनी साउंड उठ जा। हां उठ जा गावत एकदम शांति। गावत तो भैया इन लोग का बोध हो जाओ। एगो बात हमरा मन पड़ गई है बेचारू ओनियो बजावत हवन पूजा जी के आज जन्मे कइले बतौली। हां हां ई है मास्टर बड़ा तेज आदमी हवन। हां होशियार बनाने बेरा डेली अखबार पढ़ेलन चश्मा लगा के। अच्छा है मास्टर डेली अखबार पढ़ेलन चश्मा लगा के। ई डेली जौन बा चश्मा लगा के अखबार पढ़ेलन। एक दिन अखबार पढ़तलन तो अखबार में निकल रहल कि जेकरा 3 गो लड़का रही ओकरा के सरकार 60,000 रुपया दी। ये बेचारू पड़ गइलन फेरा में कि भाई 60,000 कैसे भजी 60,000 कैसे भजी। आ 2 गो हमरा लइकवे बड़ा सा अइलन घरे मेहरारू के हाथ दबावे लगलन जन्नू लक्ष्मी तोहरे नियन मेहरारू इनकर हई बड़ा पढ़ल लिखल। चल हाथ दबावे लगलन कहलन कि एगो बात कही मेहरारू कलस की कहो का कहल चाहत रह बोलो। आ तो सरकार हम पेपर पढ़त नहीं सरकार निकलले बा कि जेकरा 3 गो लइका ओकरा के 60,000 रुपया मिली। तो मेहरारुआ कलस के दिक्कत का बा तरे पगली हमनी के 3 गो नहीं के 2 गो न बा। बेचारू तेज आदमी हवन कहलन कि अगर तू चाहबे तो पैसा भज जाई। मेहरारू कलस की कैसे आता एगो हमारे जामल बगलिया के गांव में बा ओहू के लिए आई 2 गो हमार एगो ऊ आई डीएनए टेस्ट होई एकदम हमारे लइका सरकार से पैसा भज जाई। मेहरारू कलस के में सोचे के का बात तू झूठाऊ के परेशान बड़ जा लेके आओ एमे हमरा कोनो दुख नहीं के। ई बेचारू है देखा मास्टर गोइल इतना भाई लो बड़ गोइल आ जाके वो दोनों लइकन के लिया के अइलन। बतिया ले बता सुनो सुनो एगो खिसियला में दिक्कत सियात ये गांव का बात है इज्जत का रूह है। उ बेचारू गोइलन मास्टर ओने से जौन बा अपना वो लड़का के एगो के लिया के अइलन। यही पर खिसिया तो चुप रह 2 गो मत कह। उ लिया के अइलन मेहरारू कपार ध के बैठल बिया कपार ध के बैठल बिया कहलन काहे तू मन मार के बैठल बाड़ू का अगर तो हम लोग के तारा का दिक्कत बा। मेहरारू कलस की कुछ दिक्कत नहीं खे लिया के आ गइलो तो ई बड़ा तेज आदमी न हो कहलन कि हां लइकवा कहां बड़ा लइकवा दोनों के ने बड़ा सा ई 3 गो हो गइला से चलो भज जाई पैसा। मेहरारू कलस के 2 गाला तू ए नात के बेटा तू ही अखबार पढ़े लो तहार जा मरल दूसरा गांव में तो तू लिया के अइलो हमारो तू जानत तहार लस हो दूसरा के जा मरल हो पेपर पढ़ के लिया गइलो भाजाओ